संगीतया प्रस्तुति झीत झी सामुदायिक इंग्लिश स्कुलपाखें झीसं छपु हुलाप्याखं हे स्वयेगु जुइ। घाः जुयाः जक ख्वइगु खः। सामुदायिक इंग्लिश स्कुल ब्यासिपाखें यागु थ्व प्रस्तुति झीसं स्वये। थुकी प्याखं हुलादीपिं केहेँ मय्जुपिं खः कृतिना दुवाल, सृजा खुसु, ग्रीष्मा तामाङ, युतिका गान्सी, कृबिसा सुवाल, हर्षिका अवाल, क्रिस्मा राजलवत, रितिका कैंती, क्रिस्टल सुवाल, गौरव राजलवत, अरमन याकामी, अनमोल अवाल, इलम रञ्जितकार, इनेश महर्जन, प्रतिष्ठा राजचल, क्रिसा सुवाल, शिरीष राजचल, आरुष सुवाल, सृजल खुसु, युजला घटुव, कुटिना घटुव, रोमिन छेंगुतला। थें झी 22म्ह केहेँ किजापिसं थ्व हुलाप्याखं प्रस्तुत जुयाच्वंगु दु सामुदायिक इंग्लिश स्कुलपाखें। थ्वनं लिपा झीगु प्रस्तुति जुइ गणेश मावि भार्बाचोपाखें धिमे नृत्य। वय्कःपिं सम्पर्क याये लागि झायादीत अनुरोध याये। जनता म्वाःसा भाषा म्वाइ धायेगु धापू ज्वंगः 45 दँ हांलिसें थीथी थासय् हने ब्वया वयाच्वंगु झीगु थ्व साहित्य व सांस्कृतिक ब्वज्या थुसी 45 कागु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या व सांस्कृतिक ब्वज्या झीगु थ्व ख्वपया इतासे नफुकु लागाय् जुयाच्वंगु छिकपिन्सं स्यूगु हे जुल। झीसं थौंयागु साहित्यिक ज्याझ्वःत पूवंके धुंगु दु। धाःसा झीसं छपु ग्वसाःखलःपाखें प्रस्तुत जूगु पति सांस्कृतिक ज्याझ्वः नं स्वये धुंगु दु। झीगु कन्हय् नं झिंछता इलय्‌लिसें हे झीगु ज्याझ्वः सुरु जुइगु नं छिकपिन्त ब्याकाच्वना। छिकपिनिगु न्ह्यःने सामुदायिक इंग्लिश स्कुलपाखें प्रस्तुत जुइ छपु हुलाप्याखं धकी उलदियात पासापिन्त इनाप याये। घाः जुयाः जक ख्वइगु खः, झी स्याःगुलिं सःतइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। भाजुया जक ख्वइगु खः, झी स्याःगुलिं सः तइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। स्याःगुलिं सः तइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। लाभया जक दइगु जूसा झीत मय् अधिकार नं। अधिकार नं। झीत झीयं झीगु निंतिं छाय् मजुइ बलिहार नं। बलिहार नं। लाभया जक दइगु जूसा झीत मय् अधिकार नं। अधिकार नं। झीत झीयं झीगु निंतिं छाय् मजुइ बलिहार नं। बलिहार नं। झीगु सः हे पक्षपातं ब्यूगुया इनकार खः। झीगु सः हे पक्षपातं ब्यूगुया इनकार खः। घाः जुयाः जक ख्वइगु खः, झी स्याःगुलिं सः तइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। झी मसीनि, झी मसीनि धइगु चिं जक ब्वइगु खः। यक्व यक्व सुभाय्। सामुदायिक इंग्लिश स्कुलया प्रस्तुति, थ्व हुलाप्याखं घाः जुयाः जक ख्वइगु खः धायेगु थ्व हुलाप्याखं 25म्ह केहेँ किजापिं कलाकारतय्‌सं प्रस्तुति यानादिल। सिक्क हे न्ह्याइपुसे च्वं।